नमस्कार मोर संगी मन ला, जय जोहार। संगी हो, कैसे हो आप मन? बताओ सब साथी हो। आप मन ला पता है, मैं आप मन बर नया नया छत्तीसगढ़ी के शब्द लेकर के आवत हूँ और एला एक नया लिपि में आप मन ला बतावत हूँ, सिखावत हूँ। आप मन ला कैसे लगत है, जरूर मोला बतावा। आप मन के कमेंट बहुत कम मिलत हवय और मोर चैनल ला तो बिल्कुल सब्सक्राइब कर ले। पूरा छत्तीसगढ़िया जितना भाई है, सबसे पहुँचावा, ताकि सबके पास एक नया लिपि, छत्तीसगढ़ी लिपि पहुँच जाए। संगी हो, बताओ आप मन एला कैसे लगत हे? और आज हमन सीखने वाले हन ऐ की मात्रा वाले शब्द छत्तीसगढ़ी लिपि म रचना करना सीखना है हमन ला। चलिए ठीक है, देखत हन संगी हो, आप मन कमेंट करके बताए करा कि कैसे लगत हे आप मन ला। ठीक है, ये है ऐसे ऐसे मैं शब्द लेकर के आथो जेन छत्तीसगढ़ी में हमर बहुत उपयोगी हवय और हमन ला छत्तीसगढ़ी, तो हमन छत्तीसगढ़िया ना, हमन ला सीखे के जरूरत नहीं, छत्तीसगढ़ी लिखे के जरूरत है साथी हो। बचपन से, जब से बच्चा पैदा होथे, लइका पैदा होथे, तब से वो अपन छत्तीसगढ़ी भाषा मन ला जानथे, सीखथे, सुनथे और केवल लिखे ला हमन ला सीखना है, अपन भाषा ला व्यक्त करना है हमन ला, है ना। और जैसे कि हमन एक चीज और मैं आप मन से चर्चा कर देव कि हमर जैसे हमन एक विशेष लिपि में लिखबो छत्तीसगढ़ी लिपि में, तो ये हमर जो कोई बात रही ना, गोपनीय बात, मान ले हम कोई रिसर्च करत हन अपन छत्तीसगढ़ी में, या मैं अपन कविता लिखत हूँ कोई छत्तीसगढ़ी में, ओला मैं देवनागरी लिपि में लिखत हूँ, तो अउ मोर पास ऐसे कॉपीराइट ले के कोई ऑप्शन नहीं है, मैं जानव नहीं कॉपीराइट का होथे तेन ला। तो कोई भी आदमी मोर अच्छा कोई कविता रही तेन ला कहि दिही मोर कविता है, अउ अपन पहली कॉपीराइट ले लिही, तो का होही कि वो कविता ओखर होगे, भले वो रचना नहीं करे, स्वर नहीं दिए है, मोरे स्वर ला चोरा लिस, अउ ओह अपन कविता बना लिस, अउ बाद में मोही ल कहि दिही कि तय मोर कॉपी करे हस, मैं तोर ऊपर कॉपीराइट के धारा लगाहूँ। तो ऐसे होथे हमर छत्तीसगढ़ी की, काहे कि हमन बहुत सारे नियम कानून ला नहीं जानन, कॉपीराइट वाले ला नहीं जानन, तो हमरे कविता ल चुरा लेथे दूसर कोई मन। तो यदि हमन अपन लिपि में लिखबो तो कोई नहीं चुरा सके, ओला सीखे ल पड़ही, ओखर स्वर ला सीखे ल पड़ही, ओला लिखे ल सीखे ल पड़ही, ओला पढ़े ल सीखे ल पड़ही, तो छत्तीसगढ़ी ल दूसर आदमी मन ला सीखे ल पड़ही साथी हो। तो आप देखव कितना अच्छा लिपि हवय हमारे पास, छत्तीसगढ़ी के लिपि। मैं ऐ की मात्रा वाले आज कोई शब्द ले हव छत्तीसगढ़ी के, जिनला हमन छत्तीसगढ़ी लिपि में लिखबो। जैसे यहाँ मोर पास हवय मैदान, खुला मैदान, जेन खाली जगह जेन हम खेलथन कूदथन तेन ला मैदान कहिथन। मैदान हमन ला लिखना है छत्तीसगढ़ी लिपि में। तो मैदान ला कैसे लिखबो, आप बता सकत हो, सब जानत हो, रोज मोर वीडियो जेन देखत तेन बता दिही। म मतलब मछरी, छोटे से लइका बता दिही मछरी, और ये तो देखे में बिल्कुल मछरी ही लगत है साथी। ठीक है, तो अब ऐ की मात्रा हमला लगाना है, तो मैं आप मन ला बता रहे हूँ, आप या तो ऐ की मात्रा, ये ए की मात्रा, तो ये ऐ की मात्रा, हमन ऐसे नहीं बनान, तो ये ला छोड़ा, ये वाला ना बना के हमन जो ऐना लिए हैं, ये वाला भाग ए की मात्रा, तो ये वाला भाग होगे ऐ की मात्रा। ठीक है, तो ये वाला भाग हमला मात्रा लगाना है, ऐ की मात्रा। तो हम सामने, मात्रा हमेशा सामने लगाना है, चाहे जो भी मात्रा हो, सब पीछे आगे ऊपर नीचे नहीं लगाने, सामने ही लगना है। तो ऊपर और नीचे में नहीं लगे। तो ये मै होगे। The, the तो आप लोग पता है, दतरी, तो ये होगे दतरी। और आ की मात्रा भी लगा देना है, आ की मात्रा होगे। और न, नांगर, नांगर, बिल्कुल हर कोई नांगर, एक छोटे से बच्चा ल समझ में आ जाही, नांगर ही होही बिल्कुल। काहे हमर सब जानथन छत्तीसगढ़ी म, जैसन बोलथन वैसने हमन लिखथन। तो मैदान, मैदान लिखा गे साथी। ठीक है, ऐसने अउ एक शब्द है मैना, हमर छत्तीसगढ़ के राजकीय पक्षी होथे। तो मैना, तो मै, म मछरी, म मछरी, ऐ की मात्रा, न नांगर, बड़े आ की मात्रा। कितना आसान, कोन नहीं लिख सकही? ये तो लिखे में बहुत कठिन लगही, ऐसे देखे में लगथे, लिखे में कोई कठिन नहीं साथी, ना पढ़े में कोई कठिन है। बताओ आप मन ला कैसे लगत है मोर ये एक रचना कह दिए जाए, एक नवाचार कह दिए जाए। ये नवाचार करके हमन छत्तीसगढ़ी म लिखाए के यदि ऐसे हमन सिखा लब पहली, ओकर बाद हम देवनागरी ला हमन यदि सिखाना चाहिबो, पहली छत्तीसगढ़ी ओकर बाद देवनागरी, तो हमर लइका एकदम फर्राटेदार पढ़े लिखे सीखी, मोर गारंटी है। बैना, दूसर शब्द बैना, कोई बर बिहाव वगैरह होथे तो कोई मीठा अउ कुछ चीज हे जिन ला हमन बांटथन शादी वादी के बाद, है ना, तो ओला बैना कहे जाथे, है ना। तो बै, ब बहेरी, बहेरी घर म उपयोग होथे, ऐ की मात्रा लगाना है। बै, न नांगर, न नांगर, ये न नांगर, ठीक है, बड़े आ की मात्रा लगा देन। बैना, बैना बांटना है, ठीक है, आप मन ला भी बांटना है, ये वीडियो सब ला बांटना है। पूरा छत्तीसगढ़ के जितना आदमी है, जितना लोगन है, जितना सब मोबाइल, एक एक आदमी के पास ये बैना की तरह बंट जाना चाहिए हमर छत्तीसगढ़ी लिपि साथी हो। आज के वीडियो आप पहुंचाओ, जन जन तक पहुंचाना है आप मन ला। पैरा, बहुत अच्छा शब्द है। देखो पैरा, घर में होथे हमर पैरा, धान ल मिसे के बाद बचथे, है ना, पैरा। प पर्रा, पर्रा बनाओ आप, बिल्कुल ऐसे पर्रा रहिथे हमर पास घर में। ऐ की मात्रा लगाना है और र रापा, र रापा, बड़े आ की मात्रा, बड़ा सटीक एखर जेन लिए हन हमन, एक प्रकार संकेत जो ले हन बहुत सटीक तरीका से जो हमर परिवेश में होथे, बिल्कुल वही चीज के लिए हन। और एक एक चीज से हमर छत्तीसगढ़ के हर भाई बहिनी सब परिचित हव और आप ये सब ला जानत हव। का तकलीफ है यदि हमर लिपि अइसन बन जाही छत्तीसगढ़ी के, का होना चाही या नहीं होना चाही, यहू आप मन ला बताना है। आप मन बताओ कि ऐसे हमन कर सकथन, बिल्कुल ये नवाचार हमन कर सकथन संगी। देखो, पैसा, घर घर पैसा उपयोग होथे, सबके पास, छोटे छोटे लइका मन भी जानथे पैसा। पै, ऐ की, देखो, प पर्रा, ये पर्रा, ऐ की मात्रा, ऐ की मात्रा लगाओ। सा साबर, देख, साबर भी आप मन घर में उपयोग करथा, बड़े आ की मात्रा। हर चीज जो खोदे के काम आथे साबर, ये हो गया। पैसा, तैसन, जैसन तैसन, तैसन, मतलब तैसा, जैसा तैसा बोलते हैं वही, जैसन तैसन। तो यहाँ देखना है संगी, तैसन, त, त पता है सब ला, तखरी, कितना अच्छा तखरी, तराजू तखरी, ऐ की मात्रा, स साबर, न नांगर, तैसन, कितना अच्छा लिखा गे, कोई दिक्कत नहीं है, न पढ़े में दिक्कत, न लिखे में दिक्कत, तो छत्तीसगढ़ी लिपि बनाए में का दिक्कत? बिल्कुल जैसन तैसन, जैसन बना, ज जतवा, ज जतवा, ऐ की मात्रा, जै, स साबर, न नांगर। वेरी, एकदम सिंपल, ऐसे हमन ला बनाना है। कैना, फुल कैना, तो कैना हमला लिखना है क, ककवा, ककवा, ऐ की मात्रा, ऐ की मात्रा, न नांगर में बड़े आ की मात्रा, कैना। ठीक, ऐसे हम बना सकथन। बही, बैहा, बैहा, है ना? कैसे बैहा, बैहा। तो ब बहिरी, ये ब बहिरी हो गए। ऐ की मात्रा, ह हँसिया, बड़े आ की मात्रा, बइहा, बइहा। ठीक, ऐसे हमन छत्तीसगढ़ी ला बिल्कुल लिख सकथन, अपन लिपि म लिख सकथन हमन। ये नवाचार हे। हमन अपन छोटे-छोटे लइका मन ला, स्कूल जवइया मन ला, नव प्रवेशी मन ला यदि अइसन हमन लिख के जोड़ करके सिखाबो, ओखर बाद देवनागरी म तो फर्राटेदार लइका दौड़ही, ये मोर दावा हे साथी हो। जितना गुरुजी हवा हमर छत्तीसगढ़ के, सब एक नवाचार ल करके देखव, जन जन तक ये मोर छत्तीसगढ़ी लिपि ल पहुंचावा अउ ये प्रयोग ला थोड़ा सा करके देख लेवा आप, कितना आप मन ला सहायता मिलही लइका मन ला लिखे म अउ पढ़े म, ये आप मन मोला बताओ। अउ आज के वीडियो में इतका कन संगी हो, पूरा ये वीडियो ल शेयर करो, हर जन जन तक पहुंचाओ साथी हो। ये मोर आप मन से निवेदन हे कि आप ये जन जन तक पहुंचाओ अउ मोला बताओ आप मन ला कैसे लगिस। अच्छा नहीं लगिस होहे तो अच्छा नहीं लगिस कहिके भी बताओ, अउ अच्छा लगिस होहे तो अच्छा लगिस कहिके कम से कम लाइक तो दबा देवो। ठीक है साथियों, तब तक के लिए नमस्कार, फिर मिलबो। जय जोहार, जय श्री राम।